जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप सब? सब बने बने हव ना? हमन बढ़िया संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजमुनी सीजी ब्लॉग मा। त संगवारी हो, अभी तो गर्मी के सीजन बहुत ज़्यादा चलत हे, बहुत ही गर्मी हे। अउ गर्मी में होथे शादी, वैसे तो 12 महीना भी शादी होथे, खास करके गर्मी में ही शादी होथे, रामनवमी, अक्ती। अउ किसान मन तो हमेशा गर्मी में ही करथे, काबर कि इही समय उमन खाली रहिथे बेचारा मन, है ना। त संगवारी हो, का बोलत रहें मैं हा, त वही सीजन आ गए हे संगवारी हो शादी के। त मोर भाई मन भी आने वाला हवय हमर घर कार्ड दे बर। त संगवारी हो, आही त उमन ला मैं मिलाहूँ। अभी जेकर शादी होने वाला हे, ओह मोरे साथ पढ़े, एके संग पढ़े हन हम दोनों भाई बहिनी। वैसे तो हमन तीन चार झन पढ़त रहेन, तीन बहन अउ एक भाई। त बचपन से आंगनबाड़ी से लेकर पूरा 12वीं तक हमन एक के क्लास में पढ़े हन संगवारी हो। त वही भाई के आज नहीं, मतलब आने वाला समय में शादी होने वाला हे। अउ कहाँ होही, ओला आप मन ला बताहूँ बाद में वीडियो में। त ठीक है संगवारी, मोर भाई मन आही त आप मन से जरूर मिलाहूँ। त वीडियो ला तब तक लाइक सब्सक्राइब कर ले रहिहा संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, मोर वीडियो ला पूरा जरूर से देखिहा, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, जैसे जैसे समय जात हवय, गर्मी बढ़त जात हवय बहुत ज़्यादा। अउ हमू मन ला गाँव जाए के समय आत हे संगवारी हो। अभी मोर भाई मन आने वाला हे कार्ड लेके शादी के, त फिर आप मन ला मिलाहूँ मोर भाई मन आही त संगवारी हो। ठीक संगवारी हो, बने रहिहा आगे के ब्लॉग में। संगवारी हो, आगे मोर भाई मन कार्ड दे। ए देखो, एला जानत हे करण हे, ए मोर बड़े बाबू के ओकर बेटा, एकर ले बड़े वाले के होथे शादी। ये मोर काका के बेटा, छोटे काका के बेटा। तो ठीक है संगवारी हो, आप मन से बाद में मिलहूँ, बाय बाय। ए दे रहिस ओ कार्ड संगवारी हो, जेला देहे बर आए रहिस हे मोर भाई मन। ए दे, आप मन भी जरूर आहा तखतपुर जरहागांव खाम्ही, खाम्ही मोर मइके हेवय, त आप मन भी जरूर आहा संगवारी हो। ठीक है, अब अभी जस्ट गिन हे उमन, त शाम के मिलहा संगवारी हो। ए दे देख लेवा जांगड़े परिवार। ठीक है संगवारी हो, बाय बाय। संगवारी हो, मोर भाई मन आए रहिन कार्ड दे बर, त अउ कुछ कुछ जगह जाबो के कहत रहिन हवय, एकदम घाम में ही चले गिन हवय, त उतना टाइम तो सब सो गए हन। त अभी ये वीडियो चालू करत हव संगवारी हो, लइका मन ला खवा पिया के दे रेडी होए हव, ओकर बाद बर्तन उर्तन साफ करे के बाद, सब काम करे के बाद फिर आप मन से मिलहूँ बाद में। त आगे के वीडियो में जरूर बने रहिहा संगवारी हो, अउ मया दुलार जरूर बनाए रखिहा। त अभी के लिए बाय, आगे देखना। संगवारी हो, मैं अभी सीधा रात के मिलत हव, रात के 7:30 होए हे। मैं नहा के दे जस्ट आए हव नहा के, ओकर बाद ए दे अक्षत मन का लेके आए हे, दिखा बेटा, का लेके आए हे? ये है, ये है हमारा फ्रूटी। ए दे। ओ ये। छोटे वाले फ्रूटी। इतना छोटे ला लाए हवच? नहीं, ये बड़ा है। ये छोटा है। अउ ये का है बेटा? ये दे, ये लाए हे पिए के। एहू आम के हवय। ओ ये दे, देबू पियत हे। दिखा बेटा तोला। ये दे। जय जोहार। सुबह पियत हे। जय जोहार। जय जोहार, है ना? ए दे मोर बर लाए हे, अउ अपन अपन ला खा डरे हे, उही कति खात आए हे। अउ का लाए हे, अउ आप मन ला दिखात हव। ये लेज, कुरकुरे, बिस्किट और ये दुकान ला खरीद ले हे। इपी और दूध। खोल के दिखा न बेटा, मैं खोलत हव एक मिनट ना। देखा संगवारी हो, ए दे। ए लेस, कुरकुरे है। यिप्पी। कोन बेलिस बेटा? कल तो किराना सामान ला रहितिस, त ला रहितिस, काबर लेवाए हव? ए दे बड़े बड़े वाला लेवा ला हे। ए लेस भी है बड़े वाले, ए दे। ए दूध, ए दे, दूध के ठो है बेटा, ए दे, दूध लाए। ए दे। देखा है। गुड डे, ये गुड ए, बिस्किट भी हे, बिस्किट काहे लेवाए हवा? ये दे खोल के रखे हवा। जा त लेके आ, खोले हे तेन ला, जा ना। ये दे। ए, पी डरिस ए दे। इस तरह। कहाँ हे? ला ना प्लेट के ला, ओ मेर दे। खोल के रखे हे तेन ला, ये दे। एकर रेलगाड़ी बनात हे, पटरी। त अभी एला खाहूँ मैं ह। एमन तो अपन अपन ला खा के आ गए हवय। ए पियत हे अपन ला, अउ ये अपन ला पी डरिस हे। ये दे ट्रेन गाड़ी लंबा लमावत हे बेड में। ये बन गया, बन गया, बन गया। अउ अभी मैं ह किराना सामान के लिस्ट बनाहूँ संगवारी हो, ठीक है। त अभी अभी मोला रख देथें, त आप मन से कल फिर से मुलाकात होही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।